दिशा में मैया रहेले। हमकी बता दी रे मालिन कवना दिशा में मैया रहेले, कवना दिशा में मैया रहेले। हमके बता दी रे मालिन कवना दिशा में मैया रहेले, कवना दिशा में मैया रहेले। महाई दुआरिया मन के भिखरिया सहबे अपन दुखवा सुनावेले। हमके बता दे रे मालिन कवना दिशा में मैया रहेले, कवना दिशा में मैया रहेले। हमके बता दे रे मालिन कवना दिशा में मैया रहेले, कवना दिशा में मैया रहेले, कवना दिशा में मैया रहेले। मिक्स बाय अनिल आनंद। मैया हवे दानी दुख टलहिला है आसान से, महिमा के इनका लोग जानेला जहान के। ए मालिन अरे विश्वास करो बता दो, मैया हवे दानी दुख टलहिला है आसान से, महिमा के इनका लोग जानेला जहान के। महिये से भोर होला महिये से रात हो, महिये से सारा दुनिया चले ले। हमकी बता दी रे मालिन कवना दिशा में मैया रहेले, कवना दिशा में मैया रहेले। हमके बता दी रे मालिन कवना दिशा में मैया रहेले, कवना दिशा में मैया रहेले, कवना दिशा में मैया रहेले। रिकॉर्डिंग बाय कोहिनूर म्यूजिक स्टूडियो। राहितर पुरुषोत्तम के करेला बड़ैया, नीरज दिलीप सोनू रोहित भैया। माई की महिमा अपरंपार बाटे सुन न। राहितर पुरुषोत्तम के करेला बड़ैया, सोनू दिलीप नीरज मुन्ना छोटू भैया। अनिल आनंद गावेला गवैया, पहुआ पठारी माई के किशन कन्हैया। हमके बता दे रे मालिन कवना दिशा में मैया रहेले, कवना दिशा में मैया रहेले। हमके बता दे रे मालिन कवना दिशा में मैया रहेले, कवना दिशा में मैया रहेले। महाई दुआरिया मन के भिखरिया सहबे अपन दुखवा सुनावेले। हमके बता दे रे मालिन कवना दिशा में मैया रहेले, कवना दिशा में मैया रहेले। हमके बता दे रे मालिन कवना दिशा में मैया रहेले, कवना दिशा में मैया रहेले।